तोर साथ रहे के इच्छा थे। अरे न जाने मोला का हो गे भाई, मैं समझे नहीं सकत जी। अरे सीता से प्यार किया तो राम बन गए, राधा से प्यार किया तो श्याम बन गए, और जबरदस्ती प्यार किया तो आसाराम बन गए। ए किरण। हाँ। अरे तोर बिना तो मोर जिंदगी अधूरा हे। अरे न जाने का का, हमर मन के बात ला तो सुन ले ये। हाँ जी। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे, मन के कहना मोर निंदिया खो गे। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे, मन के कहना मोर निंदिया खो गे। का जादू तैं चलायो, का मोहनी तैं खवायो, का जादू तैं चलायो, का मोहनी तैं खवायो। लागिस तोर बहुत प्यार, ए दीवानी छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छूटत हे परान। ए किरण। हाँ रवि। अरे जब तैं मोर प्रेम ला स्वीकार करिस ना, हाँ। सच में लगिस कि सारा जीवन भर के खुशी एक पल में लाके दे दे। रवि जी, हाँ, हाँ। जब तहूँ मोर प्यार ला स्वीकार करे ना, मोर जीवन धन्य हो गे रवि जी, धन्य हो गे। हाँ। हमने भी किसी से प्यार किया था, थोड़ा नहीं बेशुमार किया था। हमारी तो जिंदगी ही बदल गई जब उन्होंने ये कहा, "अरे पागल, मैंने तो मजाक किया था।" ए किरण। हाँ रवि। सच में तैं मोला सारी उम्र साथ देबे? हाँ यार, अच्छा। सारा जीवन। रवि जी, हाँ। समय ला तो देख। समय? अरे बाप रे, ये तो 5 बजने वाला हे, लगथे शाम होय के टाइम हो गे किरण जी। 5 बजने वाला हे? हाँ, हाँ। मैं घर जात हूँ रवि। ए, जइसे समय पूछत हस और मोला छोड़ के चले जात हस। रवि जी, अगर इस समय में बाबूजी मोला घर में नहीं देखही ना, तो गली में खोजे बर निकल जाही। यार, बाबूजी बोलेस ते बाबूजी से याद आ गे। जब मैं भी समय से घर नहीं जाते, बाबूजी दिन भर चिल्लावत रहिथे। हाँ रवि। ए, जा, और मैं भी अपन घर चले जाऊँ। किरण, बाय। रवि जी। निगाहों ने छेड़ा दिल का तराना, निगाहों ने छेड़ा दिल का तराना, आज छुट्टी हो गया, कल जल्दी से आ जाना। अरे यार, शाम होथे, घर जाना हे बोलथस, और जब मैं घर जाना चाहत हूँ, ते फिर से बुला लेथस। ये तो बता, आखिर तोर इरादा का हे? रवि जी, हाँ? जाए बर तो जात हस, लेकिन ये तोर किरण से फिर कब मुलाकात करबे? वाह रे पुचपुचही, अभी गेच नहीं हे, फिर कब मुलाकात करबे, कहात हे ले बता। ए किरण। हाँ? अरे यार, मैं तो हर पल तोर साथ रहना चाहत हूँ, पल पल तोला देखना चाहत हूँ। बता, मैं तोर साथ मिले बर कौन सी जगह में आऊँ? अरे कतका टाइम आऊँ? सबेरे आऊँ या शाम के चले आ जाऊँ? इही जगह में आबे, लेकिन दिन मान आबे, रात बिकाल के झन आबे। बने देख के आहू जाहू रे। रवि जी। हाँ जी। कल कॉलेज जाए के समय में ना 9:30 बजे इही जगह में मिलथन फिर। 9:30 बजे? हाँ। बस यही जगह में? हाँ यार। तुमन 9:30 बजे किथो रे, भगवान कसम काली मैं मुंधेरहा लाग बइठे रहूँ। हाँ, मैं हा तो 5 बजे पहुँच जाहूँ रे। ए किरण। हाँ। तो जइसे घड़ी में 9:30 बज जाही, हाँ। बस समझ लेबे कि जगह में तो रवि आगे, पर ते आबे जरूर। रवि जी, मैं ही आए के समय बतात हूँ, अउ मैं ही कइसे भूल जाहूँ? अइसे? तो चल ठीक हे, कल मिलबो तो अच्छा से बात कर लेबो। अभी समय होथे, मोला जाना जल्दी। किरण जी, बाय। रवि जी, मत जाना यार। अता जान दे नरदो किही, काली तहुँच कहाथे का? अरे यार, एक बार कथस रवि मत जा, सच कहूँ, ये मोर दिल के चानी चानी हो जाथे, हजार टुकड़ा हो जाथे मोर मन के। तुमन तो जल्दी मरहो रे रोगही रोगहा हो। रवि जी, जात तो हस, लेकिन मोर साथ ला छोड़ तो नहीं देबे ना? अरे वो छोड़ दिही त मैं तोर बर दूसरा जुगाड़ कर दूँ। तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना, ओ, तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना। चाहे तेरे पीछे जाऊं, चाहे तेरे पीछे जाऊं, नहीं छोड़ना। तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना, ओ, तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना। पीछे झलके, चाहे तेरे पीछे झलके, मोला छोड़ ना, तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना, ओ, तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना। अरे बाप रे, ए देखो, ए देखो, ए देखो, कनिहा टूटे असन लागे दादा। अरे बाप रे, तोर सत्यानाश होतिस रे भैंसी, तोर जौहर हो जा। कस रे, मैं तोला भैंसी नजर आथों बे? है तेरे कहीं के भैंसा। हैं? ये बता, ये जगह में कइसे करत हस? हाँ, बइला भैंसा मन चरात हों कोतवाल। त मुंदिहार होगे, तोर भैंसी भैंसा ल निउलास रे। मजा आ गे। मजा आ गे? कहाँ मजा? मजा आ गे कोतवाल। कहाँ मजा आ गे रे? ओ, मैं तो कथों रे भाई। त का हरे बताबे का? हम तो देखे। काला रे? ओइसने वाला। कते वाले? गिदिंग गिदिंग। त बताबे का कि गिदिंग गिदिंग करत रहिबे? हम नहीं को तो। हाँ। एह देखे। का? फुलुम। फिल्म किथे रे, फिल्म। ओइसने वाला। का फिल्म देख डारे? बिल वाले। या, एकर बर कते डायरेक्टर ह बिल वाले बना दिस रे। अरे वो दिल वाले, दिल वाले। हाँ, ओइसने वाला, ओइसने वाला। त ओमे हीरो कोन हे? उहाँ के हीरो, हाँ। अजय ओंगन। गाड़ी बइला ओंग डारबे आ। अरे अजय देवगन किथे। आधा तोर मारे भुला जाथों कोतवाल। अरे, ओए। ओमे हीरोइन कोन हे? उहाँ के हीरोइन? हाँ। कोजोल। तो छोड़ ना। मातरल कोन हम कोचक देथा। काजोल किथे, काजोल गा। हाँ, ओसने कबो कहा। त कच्ची? ओए। ओमन कइसे करे रे? वाह, एक से एक करे कोतवाल। गऊ। भगवान कसम। अरे दादा। मैं देखेंव नहीं। हाँ। मोर दिल खुश हो गे। ओ। मजा। बता न भाई। कइसे करे कोतवाल बताओ? हाँ। मैं देखतेच रहेंव। हाँ। एक झन ह दौड़त दौड़त आइस। हाँ। टप ले धरिस। भैंसी के पूछी ला। तोर थोथना। त काला रे? हीरो हा हीरोइन के गाल। अच्छा, गाल ला। गाल ला। हाँ। मैं देखतेच हों कोतवाल। देखतेच, कइसे करिस? भगवान कसम नाथूराम। हाँ। टप ले धरिस। ए दाई वो। अउ कइसे करिस बताओ? कइसे करिस रे? अइसे वाला। ये टूरा हा, मैं देखेंव तिही मन ला त नी देख डारे होही। काबर एकर चुम्मू करे के तरीका म समझ आत हे। नहीं, काली के समय ल पूछ लेथों। अरे हरी, ओए। ए पारा। हाँ। अब काली शूटिंग में अउ आबो कि? काली अउ आबो कहे हे। के बजे? 9:30 बजे। बरोबर मजा ले रहे बेईमान। हम एके झन देखे कोई भारी खुश हो गेंव। अब कते कोन टम लुकाय रिहिस मैं थाह नी पाएंव। अरे हरी। ओए। ओमला तो महूँ देखे हों रे। वाह, तहूँ देख डारे? हैं? कहाँ रहे रे बैरी? वाह, मैं तो बेशरम झील में खुसरे रहे हों। वाह। अब ते कहाँ रहे? मैं हा तो मेड़ ओधा म लुका के देखत रहे हों। पहली घटना। आंखों देखा हाल। आंखों देखा हाल। मिलथे। मिलथे, हाँ, हाँ। एक काम कर। कइसे? वो टुरी ह बैठिस ना। हाँ, हाँ। ऐसे बैठ के बता। वो टुरी एकदम सरल। हाँ। ऐसे बंद हो। हाँ, होइस, होइस। हो गे, हो गे, कोतवाल। एक बार चपक, चपक, चपक। एक बार, हाँ। हाँ, होइस। हेलो, हाँ, हेलो, पोंगा। हाँ, हाँ, चपका गे रहिस। वो टुरी कइसे बैठे रहिस, बताओ? हाँ। ऐसे वाला। कइसे? हाँ? वो टुरी ह बैठी, कइसे बैठे रहे, बता। माईलोगन मन ऐसे बैठ। हे, हे, हे। त वइसने निकलते। अरे, ओए। ओ, माईलोगन मन, अरे, शर्मा के मुस्कुरा के बैठने ना। अच्छा, शर्मा के मुस्कुरा के। हाँ। अच्छा, चल, ठीक। ए, ए ले। देखा। ए, ए ले। हाँ, थोड़ा से मुस्कुरा। थोड़ा से? हाँ, हाँ। बे, छेरी असन। ओकर से धीरे वाला नहीं है। मतलब, ओकर से कम? हाँ, कम वाला मुस्कुराने। हाँ, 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 हाँ। ऐसे। चल, चल। मारहूँ रावण के औलाद ले, झचका के मार डरही रोगहा। अपने छ ओकर से कम, त ओकर से अउ कम। छोड़ यार। हाँ। एक कनी लजा। लजाहूँ? शरमा न गा। छी भाई, हमला शरमान नहीं आय। नहीं आय? वो तो सरल हे। कइसे? हाँ। अंगरी थोड़ा खुसेरना हे। नाक के भोंगरा में। तोर थोथना। ए दे गा, अंगरी अइसे खुसेरना हे, ए दे। हाँ, हाँ। अइसे। हाँ, हाँ। अउ? वाह रे छम्मक छल्लो। अइसे करबे रे, अइसे कहा। अच्छा, मोला करना हे। हाँ। ए, ए। ए। ये। जब मैं तोला थोड़ा से खुसेर, का मतलब इतना खुसेरे से बे? भगवान कसम, राह राह देवत हे। वाह। तेरे कहीं के नहीं तो। खुसेरे का आदत हे नहीं के हे तो। ता खुसर जाथे तल कइसे करबो? चल बैठ। चल। ऐस। ऐस। हरी। ओए। चींटी चढ़ी पहाड़ पे मरने के वास्ते। हाँ कोतवाल। मैं मूंछ रखूं हरी तेरे वास्ते। हाँ कोतवाल। ओए। तोर मेछा ला तो भगवान ह मोरेच बर बना हे। तोर मेछा च ला तो देख देख के मैं दीवानी होवत हँव। कोतवाल, ओए। लिमऊ के चानी ला चटनी बना ले। हाँ। लिमऊ के चानी ला चटनी बना ले। मैं हा जवान हो गे हँव कोतवाल, ते हा मोला डौकी बना ले। अरे, ओए, ए परा। कइसे हो गे? बैठ। हरी। ओए। ये हरी। काय कोतवाल? आलू मुनगा अउ बरी। हरे हरे। तोर मौसी चुचरे तरी तरी। भगवान कसम, मैं लंका दहन कर देंव का रे? हाँ। आ त मुनगा साग ल नी चुचरो रे अंधरा। आ चुचरबे आ। आ, ये हा हाइब्रिड वाला मुनगा हे, चुचरबे। ये में बीजा नहीं हे, ये में फोकला घल कमती हे। अउ पता चल जाही। आ त मुनगा साग ल नी खाव, नी चुचरो रे। त मोर मौसी अच्छा दिखे हे। नहीं त तोर मौसी मुनगा ल कान में टांग देत होही। वाह, त हमर मौसी कान में टेकाय के कहाँ चोघल टेकाय हे? चल भाई। चल। हरी। ओए। मैं तोला भक्कम प्यार करथों हरी। महूँ तोला बिकट चाहत हों मोर को। तोर प्यार में मैं सन काड़ी असन फोसवा पर गे हों हरी। अब मोर तो कोई ठिकाना नहीं हे रे बैरी। हरी। ओए। अरे काबर मोला मारे नैना बान। रुक, रुक, रुक। का हो गे? कोतवाल। ओए। छी भाई, अइसने मत करे कर। कइसे होथे? हमला शरम लागथे। हरी। ओए। ये दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ए मोर हरी छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ए मोर हरी छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ए मोर हरी छूटत हे परान। ए दाई वो, ए दाई वो। ए दाई। अरे हरी, ओए। उठ न, मोर सिसरी चपका गे बे। ए दाई वो। कोतवाल। अरे उठ न, मोर सिसरी चपका गे बे, ए दाई, ए दाई। ए दाई, ए दाई वो। वाह। अरे उठ न रे। ए दादा रे। ए दाई। ते कहाँ ले गे जोड़ी? ए कोतवाल। या। ए कोतवाल। हत रे बैरी। अब तोर मेछा वो। या। हाँ, तोर मेछा कहाँ हे? तोर आँखी नहीं दिखत हे, गोड़ हाथ में मेछा जा घिरे रोगहा। जिही मेर हावे, तिही म हावे काते। ए दाई वो। हाँ। रा, रा। ए दाई वो। मोर सिसरी ल देखन दे दादा। तोर सिसरी कहाँ हे? ए रहा हे, यहाँ, यहाँ। हाँ, हाँ, हाँ। बने हे, बने हे, बने हे, बने हे। ए, ए। हाँ। सकेल देथस ते हरे। ए, सकला गे कोतवाल। बने रख, बने रख। ए, एती, ओती झींक। अरे हरी। ओए। अइसने प्यार करबो त 15 दिन में मर जाबो। ते 15 दिन कथस कोतवाल, भगवान कसम मैं 8 दिन नहीं टिक सकूं। प्यार करे के तरीका बदले ल पड़ही। बदले ल पड़ही। एक काम कर। कइसे? ओमन काली के बजे आबो किहिस? ओमन हा 9:30 बजे। अउ ते कतिक बेर आबे? भगवान कसम कोतवाल मैं 5 बजे आके बइठ दे रहूं। अब मोर बर चिंता झन कर। हाँ, हाँ। मैं चाय ते चाय पानी तक नहीं पियंव। बाप रे। हाँ। हाँ, हाँ। मैं तो जब ले टूरी टूरा ल देखे हंव, हाँ। मोला भूख लागे न प्यास, इंकर चक्कर जतिक दिन ले चलही, ओतिक दिन ले मोर उपास। मतलब भूख हड़ताल। प्यार में जान दे देबो ना भौजी। कोतवाल, हैं? झिटका बरोबर दिखत हस, बने पेट भर खाए पिए कर, कते दिन तक हो जाबे। शरीर में मत जान पगला। हाँ, हाँ। नाथूराम के ताकत में। हाँ, बॉडी हे नाथूराम। हावे, हावे, हावे। के बजे आबे? बिल्कुल 5 बजे। वादा किया? निभाना पड़ेगा। नहीं आने से? गोद गोद ले मार। हाँ। चल, चलबो। चलबो, चल। अरे हरी रे। ओए। अरे दीवाना बना के। दीवाना बना के। दीवाना बना के मोला छोड़ दे। बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का। दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के मोला छोड़ देबे का, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का। मैं आ गेंव किरण, आ गेंव यार। हाँ किरण, हाँ। ते मोला ए जगह में 9:30 बजे में मिले बर बोले रहेस ना। अरे घड़ी ला देख ले, मैं तोर साथ में ना फिक्स टाइम में मिले बर आए हंव। ए किरण, अरे यार, आज तो मैं तोर साथ मिले बर ना बहुत खुश हंव, बहुत खुश, बहुत खुश। लेकिन यार, ते मोला कोन जगह से देखत होबे? अरे कहाँ से ते मोर इंतजार करत होबे? एक बार आ जा ना मोर मयारू, मैं तोला ना जी भर के देखना चाहत हंव। ए किरण, मोला पता हे, ते कोनो मेर मोला छुप के सताए के कोशिश करत हस, लेकिन अइसे ना कर यार। सच कहंव, मैं तोला देखे बर तड़प गे हंव। ए किरण, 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 किरण। कोतवाल, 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 कोतवाल। हरी, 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 हरी। हाँ किरण, तोला मालूम नहीं हे मोर जान, मैं तोला देखे बर ना रात रात भर तड़प गे हंव। वो तोर सुंदर सुंदर बोली ला सुने बर हे मोर कान भी तरस गे। अरे तोला पता नहीं, मैं वो तोर झील जैसी आँखी, अरे जिंदगी भर डूबे रहिथंव। अउ ते हस कि अतका सताथस, आ जा ना यार। ए किरण, किरण, किरण। अरे हरी। ओए। ए हरी। ओए। ए परा। कइसे होगे कोतवाल? ए टूरा ह कीरा कीरा कहत हे। कहत हे। बादर बादर करत हे। करत हे। धान पान में बीमारी लग गे। बीमारी लग गे हे। मैं पाइप ला लमाथंव, ठीक। दवाई छितबो, ते स्प्रेयर ला भका भक मार। मैं ड्रम ला टेकाथंव। हाँ। चल। चल। ए कोतवाल। ओए। जिही मेर जादा बीमारी लगे होही नहीं। हाँ। उहीच में छींटना। चल। चल, चालू करो। हाँ, मैं एती ले शुरू करत हंव। दबाओ। दबा बल्लू। मैं बहुत तो हूँ भगवान कसम। स्प्रेयर ला दबा रे अंधरा। वइसने नहीं खींचे। हाँ। चल, चालू करत हंव, हाँ? चल, शुरू कर। चल। अरे! कोतवाल! ए हरी! कोतवाल! अबे! बंद करे पर दवाई नहीं निकलत हे। हाँ? हैं? कहाँ थोथना निकलही? इहाँ तभी कहीं कहाँ तो कइसे फुसु फुसु होत हे कि? इहाँ कहीं अच्छा नहीं हे। अउ मैं देवत हंव बत्ती। का किरण, मोर आवाज तोला सुनाई देथे का? हे रवि के मया के गोहार ला ते नहीं सुन सकत हस किरण? हाँ किरण, हाँ। अरे कतका समय होगे हे, कतका समय होगे, मैं तोला किरण किरण बोले जात हंव। अरे घड़ी ला देखथंव ते 2 घंटा लेट होगे, लेकिन अभी तक ये जगह में तोर कोई सुर पता नहीं यार, कोई सुर पता नहीं। वाह किरण वाह। अरे ते खुद मोला ये मिले बर बोलेस, अउ आके देखथंव, नहीं जगह में तोर कोई सुर संदेश ही नहीं, कोई सुर पता यार कि कहाँ यार। हाँ किरण हाँ, मैं समझ गेंव यार। अगर ते जगह में मोर से मिले बर आए रहितेस ना, कि मोर रवि आगे करके सच्चे में मोर साथ मिले बर आ जातेस, लेकिन नहीं। अरे इंतजार के भी कोई सीमा होथे यार। ये जगह में मोर से मिले बर नहीं आइस किरण। एकर मतलब, एकर मतलब मोला समझ में आगे कि आज ते मोला प्यार में धोखा दे देस किरण, धोखा। ये दुनिया प्यार की जिसे हमें जब भी सुनाती है। मोला सारी उम्र साथ वो लड़की। की याद आती है। नहीं। अरे झूठी लड़की याद आती है। वो लड़की याद आती। अरे का मोला सपना दिखाए वो बड़े बड़े महलदारी के। अरे तुझसे है कितना प्यार हम। एक बार तो आजा मोर जान, मैं तोला दोबारा कभी नहीं बुलाऊं यार। केवल एक बार मुझसे मुलाकात कर। तुझसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुझसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। तुझे मेरा प्यार पुकारे, तुझे मेरा प्यार पुकारे। तुझसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुझसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुझसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। तुझे मेरा प्यार पुकारे। तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। मेरी सांसों की अगन में तेरी वो तस्वीर सनम, तू मेरी तस्वीर आरज़ू, मैं तेरी तस्वीर सनम। मेरे सांसों की आंगन में तेरी एक तस्वीर सनम, तू मेरी तकदीर आरज़ू, मैं तेरी तकदीर सनम। ओ मितवा, तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। ओ मितवा, तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। ओ मितवा, तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। रवि, ए रवि, ते कोना में खड़े खड़े आज का सोचत हस? किरण, मैं सोचत हंव, कहीं जब तोर मन भर जाही, मोला कभी छोड़ के चले तो नहीं जाबे तेहर ना? अच्छा रवि, त तोला मोर प्यार में भरोसा नहीं हे? भरोसा? ये भरोसा काकर हों किरण? मैं तो तोर साथ में केवल दो दिन के मेलजोल में जिनगी भर सपना सजो डारेंव किरण। लेकिन तैं अइसने कर लेबे त मोर सपना के का होही? पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले, हमर संग झन छूटे जियत भर ले, मोला मोहि डरे, मोला मोहि डरे रानी तोर बोली बचन, मोला मोहि डरे। अच्छा रवि, देर से ही सही, लेकिन आ तो गेव ना। हाँ किरण, हाँ, पर तोला पता नहीं जी, मैं एक पल में, एक पल में हजार मौत मरे मैं तो किरण। अच्छा, त ते मोर से आए के कारण नाराज हस? रवि जी, आज हमर घर में ना गे रिहिसे। ओकर मन बर रोटी बनात बनात तोर याद में अतना खोए रहेंव रवि। हाथ जलिस, जान भी नहीं पाएंव मैं। तोरो बर तो मुठिया रोटी रांधत रहिस रे अंधरा। अरे यार, अतका प्रेम करथस ते मोर से। हाँ रवि। ओहो, घर में काम करत भी मोर ख्याल नहीं भूल सकस। आज घर में रोटी बनाते अपन हाथ जला ले। अरे मैं तोला बिना सोचे समझे भला बुरा कहि लेंव। सॉरी यार, मोर से गलती होगे, माफ कर दे किरण। सारे शिकवे गिले भुला के कहो, जो भी कहना है मुस्कुरा के कहो, दिल ना तोड़ोगे कसम खा के कहो। रवि जी। हाँ जी। से माफी तो मोला मांगना चाहिए। मैं तोला अतना देर तक इंतजार करवाए हूँ। ए किरण। हाँ? जेन बात ला मैं तोला फिर से पहले बोले हूँ, तो फिर दोबारा बोलत हस। ए, बस ये समझ ले कि आज हम दोनों से पहले बार गलती होगे। हाँ, रवि। और हम दोनों एक दूसरे ला माफ कर देथन और सारा शिकवा गिला भुला के प्यार से बात करे के कोशिश करथन। ठीक है जी। ए, हाँ? तोला पता नहीं किरण? नहीं जी। जब मैं सबेरे सो के उठे हूँ ना, ते बहुत खुश रहे हूँ। अच्छा। हाँ, कि आज मोर किरण से मोला मिले बर जाना है। ओहो। ये सोच के मैं सबेरे से नहा धो के तैयार हो गया हूँ और बगीचा चले गए गुलाब के फूल तोड़े बर। अच्छा, वो लाल वाले बाग में? नहीं, करिया वाला बाग में। लेकिन काबर गे रेहेस लाल वाले बाग में? अरे यार, तोला पता नहीं है? नहीं जी। अरे, जब दो प्रेमी दूसर ला बेपनाह प्रेम करथे, हाँ। और पहले बार जब मिलथे ना, तो ओला कुछ तोहफा देथे। तोहफा देथे? हाँ, हाँ, अब मैं तो एक गरीब बाप के बेटा हरों। अरे हाँ, मोर नौकरी कहीं एक महीना भी हो जा रहतिस ना, हाँ। तो कसम से मैं 1000 रुपया लगा के तोर बर कुछ ना कुछ जरूर लाते हूँ, लेकिन तोला दे बर ना मोर पास में सिर्फ और सिर्फ ये गुलाब के फूल है, जेन ला ते अपन रवि के प्यार की निशानी समझ के रख ले किरण जी। अरे हरी, ओए। ए परा, जब ले तोर मोर दोस्ती होय, ओए। आज तक तोला कुछु चीज नी दे हूँ। काहेच ला तो नी दे हस बे, कोतवाल। हाँ, मैं काली तोर बर बेशरम फूल लानहूँ। कभू तो बने गोठियातिस। अरे, ओए। गुलाब की फूल है तो गुलाब की कली है। जिस जगह पे खड़े हैं, वो कोटवार की गली है। अरे वाह। समझा रहे? कोतवाल, ओए। गुलाब के फूल से सुगंध लिया करो। हाँ। गुलाब के फूल से सुगंध लिया करो। हाँ। ऐसे लड़की लड़का को खच ले पूज दिया करो। रवि जी। हाँ जी। ते तो इतना सुंदर प्यार की निशानी मोर बर गुलाब ला हस, लेकिन मैं अतना मजबूर रहेंव रवि कि तोर लिए कुछ नहीं ला पाहूँ रवि। त एक झउआ गोबर ला नी लान देते? हाँ। 2 रुपया किलो चलत हे ना दाई। ए किरण। हाँ। मोला कुछ भी नहीं चाहिए, मैं तोर प्रेम के सहारा ना ए सारा जीवन ला खुशी से गुजार लूँ। सच में रवि? हाँ, हाँ, हाँ। अच्छा सुन। हाँ। ए, घड़ी ला देख तो, 12 बजत हे। अरे हाँ। और जब तक शाम ना हो जाए, हम दोनों ला एक साथ रह के दिन ला गुजारना है। बिल्कुल रवि जी। लेकिन आज जेन जगह में हम दोनों बातचीत करत हन, हाँ। ये जगह शोभा नहीं देथे किरण। रवि जी, जगह तो बहुत सुंदर लगत हे, फिर भी बोलथस कि शोभा नहीं देथे। अरे यार, सामने ला देख तो रास्ता नजर आथे। हाँ। और अगल बगल ला भी देख तो ते रास्ता नजर आथे। अगर ये रास्ता में हमर गांव के कोई इंसान चलत फिरत कहीं हम दोनों ला देख ली तो? ये दे, अब कहीं जाके मोर बाबूजी ल बता दी तो रवि? बस एकरेच खातिर बर तो कहत हों किरण कि चल ये जगह ला छोड़ के, हाँ। ऐसे कोई सुनसान जगह में चले जाथन, जहाँ हम दोनों के अलावा और कोई ना रहे जी। अरे रस्सी पे बाल्टी है तो बाल्टी पे चल, रस्सी पे बाल्टी है तो बाल्टी पे चल, एक रनी बने ते तरिया पार में चल। आ मैं देखे हूँ लेग दूँ। चलबो। चलो जी। चल आजा जी। आ। लेकिन कहाँ यार? अरे हाँ, ते वो हमर गांव के तालाब ला देखे हस? अच्छा, वो आखिरी वाला तालाब। हाँ, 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 वो तालाब के मेड़ में ना बड़े बड़े झाड़ झड़ोखा मन लगे हैं। हाँ। तो मस्त ठंडा ठंडा हवा चलत रहिथे और पानी भी ना ठंडा ठंडा लगत रहिथे। चलो जगह में जाबो और मस्त गोठिया लेबो। चल ना जी जल्दी। चल आजा। चल, चल, चल। चलो, चलो। लेकिन काबर यार? मेचका मन ला धर के पिचकबो। अउ ढोड़िया मन ला बिन बिन के फेंकबो। एक ठन ला बताबे वो। काबर बताओं? हाँ। काबर कि ये जगह में ना। अच्छा, ये जगह में? हाँ, हाँ, ये जगह में कोई आता है, कोई जाता है। आने जाने वाली रुक जाती है। चलो चले कहीं दूर चले, प्यार के लिए जगह ठीक नहीं। चलो चले कहीं दूर चले, प्यार के लिए जगह ठीक नहीं। चलो चले दूर चले, चलो चले दूर चले, प्यार के लिए जगह ठीक नहीं। चलो चले कहीं दूर चले, प्यार के लिए जगह ठीक नहीं। चलो चले कहीं दूर चले, प्यार के लिए जगह ठीक नहीं। चलो चले कहीं दूर चले, प्यार के लिए जगह ठीक नहीं। चलो चले कहीं दूर चले, प्यार के लिए जगह ठीक नहीं। ए किरण, ओहो, मैं कहाँ लुका गे करके एती ओती तोला देखत हों, किरण किरण बोले जात हों, अउ ते जो हस कि पीछे तरफ से आत हस। अच्छा ये बता, ते मोला छोड़ के कहाँ चले गे रेहेस जी? मैं हा तो तोरे करा खड़े हों मोर जान। अरे यार, ये तोर आवाज कइसे बदले बदले लगत हे किरण जी? काला बताओं रवि, एक गिलास मही ला पी पारेंव, दोकहा गला रट ले धर डारिस। अरे यार, ते चिंता मत कर, मैं कल मेडिकल से दवाई लाहूँ, दवाई खाबे तोर गला साफ हो जाही। हाँ। रवि जी। काय किरण? अच्छा, ये तो बता हाँ। कि ते मोला कतना मया करथस? चोरो बोरो हो जाथे। ओहो, अइसे नइ बोलत हों रवि। कतेल कथो जी? जब मैं तोर से दूर चले जाथों ना, हाँ। तब तोर का हालत रथे? रेंगथों तहन कपड़ा लत्ता मन हालत रथे। ओहो रवि, अइसे नइ बोलत हों जी। त कतेच ल कथो जी? जब मैं तोर से दूर, बहुत दूर चले जाहूँ ना, हाँ। तब तोर का स्थिति रही? मर जाहूँ पगली। नहीं रवि। तोर सुरता में आधा गिलास माटी तेल ल पी के मर जाहूँ। नहीं रवि, नहीं जी। नी मरों? हाँ। ले गोबर ल पी के उल्टी कर दूँ। हाँ रवि, बनही जी। ए किरण। हाँ रवि। मोर बर नाराज हस का, काबर नी गोठिया? मैं काबर नाराज होहूँ रवि? रवि, ते मोला प्यार करके छोड़ देबे ना, मैं तोर नाम से पार्ले बिस्कुट ला खा के मर जाहूँ। हमेशा हंसी मजाक वाली बात करथस। अरे मैं सीरियसली तोर बारे में कुछ जानना चाहत हों। रवि, 4-5 दिन हो गे। अरे का हो गे जी? कइसे कइसे त लागथे। का लगथे बता न? मोला खट्टा खट्टा खाय ल भाथे। अरे यार, अजीब अजीब गोठियाथस। अच्छा ते चिंता मत कर, मैं हर ना तोर बर कल पंचायत जाहूँ ना, तो आते समय नींबू ला दूँ। अइसे? हाँ। ले ठीक। रवि जी। काय किरण? कब तक पीछे से बात करहूँ यार, सामने आओ ना। ओ, हट भाई, हमला पाछू डहा बने लागथे। ओहो रवि, आज मोर मन करत हे कि जी भर तोला देख लेतेंव, अउ मन भर के बात कर लेतेंव करके। त आघू डहा आहूँ तहन असकट नइ लागे? नइ लागे रवि, आ ना जी। ले कथस ते आवत हन गड़ी। हाँ। ए किरण। हाँ रवि। चल ना, अब हम दोनों बैठ के बात करबो जी। चल ना बैठबो। चल आ जा। चला। अरे हरी। ओए। ए हरी। का हो गे कोतवाल? थोड़ा से टाइम पास नइ करे रहते रे। का बा? मोला बने गरमात रहिस। भगवान कसम में हुदर देतिस, एला गरमात रहिस, मोला जाड़ लागत रहिस। ए किरण। हाँ। मैं तोला कहिथों। हाँ जी। तोला कोनो चीज के चिंता फिकर नइ रहय का? कहाँ जाथस, काकर साथ उठथस बैठथस, तोला थोरको भी खबर रथे या नइ रहय? रवि, का तोर ये तो खराब नइ हो गे? हाँ, दिमाग, दिमाग। ओ, तो ते समझथस मैं पागल हो गे हों? हाँ। अउ हाँ भी बोलथस यार। अच्छा बता, ते अइसे गोठियात काबर हस? अभी तो हम दोनों एक साथ खड़े रहेन का? एक साथ नहीं, अलग अलग। अलग अलग? ते मोर साथ नइ रहेस किरण। हाँ किरण, हाँ। अरे मैं तोर भोरहा में तोला हरे करके मैं कोई और के साथ बात करत रहेंव। कोई और के साथ में? तोला पता नहीं हे किरण, मैं जेकर साथ बातचीत करत रहेंव ना, हाँ। अरे वो दरअसल तोर घर के नौकर हरे, नौकर। हाय राम। ये बाबा। अउ कहीं जाके मोर माँ बाबूजी ल बता दिस त सच में मोर का हालत करही रवि? मैं तो जाके तोर दाई ला बताहूँ। मैं तो तोर ददा ला बताहूँ। ए किरण। हाँ? छोटे छोटे बात ला सुनथस अउ घबरा जथस, रोए बर लग जथस। पहिली मोर बात ला तो सुन ले। हाँ जी। आज हम दोनों के बारे में तोर घर के नौकर ला पता हो गे, अउ कल के दिन में ये पूरा बस्ती वाला ला मालूम हो जाही, फिर हम दोनों के जो कहानी हे वो पूरा हो जाही। अतका सुंदर खुशी के बात हे, अउ यार, ते घबरा जाथस। त कइसे नइ घबराहूँ रवि? अच्छा बता। हाँ। अब ठीक हस? हाँ जी, अब ठीक हूँ। ए किरण। हाँ। तोला एक बार फिर से याद दिला देथों। का बात हे रवि? समय शाम होने वाला हे। अरे हाँ जी। मोला घर जाना हे जी। मैं दिन भर तोर साथ रहिथों अउ जइसे शाम हो जाथे तो फिर हम दोनों अलग-अलग हो जाथन, अपन घर चले जाथन। लेकिन कसम से बताओं किरण, जब मैं अकेला घर में रहिथों ना, भगवान कसम बहुत सुरता आथे तोर जी। रवि जी। हाँ? महूँ तोला जब भी याद करथों ना, मोरो मन एकदम से नाचे गाए बर लगथे। अच्छा। सा रे ग प ध प, सा रे ग प। रे ग प ध प ध, रे ग प ध। प ध सा ध सा। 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 बइहा बना दे मोला वो, रानी पगला बना दे मोला ना। बइहा बना दे मोला वो, रानी पगला बना दे मोला ना। मया मा छांद के, समा बांध के, मया मा छांद के, समा बांध के। मोला नींद नइ आवय, तोर सुरता सतावय, घेरी बेरी सपनाथों तोला। संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला। पाँव के पैजन, तोर आँखी के कजरा, सुघर लागे तोर खोपा के गजरा। अच्छा। पाँव के पैजन, तोर आँखी के कजरा, सुघर लागे तोर खोपा के गजरा। चंपा चमेली फूल वो, रानी नजरे नजर झूलना। अइसे का? चंपा चमेली फूल वो, रानी नजरे नजर झूलना। मया मा छांद के, समा बांध के, मया मा छांद के, समा बांध के। मोला नींद नइ आवय, सुरता सतावय, घेरी बेरी सपनाथों तोला। संगी रे का होगे। बलाबे मोला ना। मया मा छांद के, सुखा मा बांध के, मया मा छांद के, सुखा मा बांध के, मोला नींद नइ आवय, तोर सुरता सतावय, घेरी बेरी सपनाथंव तोला। संगी रे का होगे मोला, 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 संगी रे का होगे मोला। संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला।